जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमने एक बार फिर से तिवारी ब्रदर्स प्रणाम करल बन जा हम जी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी। तो का हाल आप लोग आशा करते हैं आप लोग बहुत बढ़िया बन जा आप लोग अपन भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन तो आप लोग के बीच में लेके हाजिर बन जा समर सिंह के एगो बहुत ही धमाकेदार माटी के खाटी कलाकार समर सिंह के गाना जो गाना का नाम बा नमरिया कमरिया में खोस देव। शिल्पी राज भी मैं गाँव का संग साथ दिले बाड़ी और एक गाना के आकांक्षा दुबे जी फेट बाड़ी बने वीडियो में जो बाड़ी हीरोइन आकांक्षा दुबे जी बाड़ी लिरिक्स आलोक यादव जी बाड़े म्यूजिक एडीआर आनंद जी कमाल के बाड़े डायरेक्टर रवि पंडित जी है हमारे फेवरेट डायरेक्टर हवन भाई डायरेक्शन कमाल की करे कोरियोग्राफर बा ऋतिक आरा बाड़े तो चलिए देख लीजिए का धमाल भइल बा पंडित जी आपके लिए क्या कमाल कइले बड़े काहे कि बहुत फेवरेट हो गेल पंडित जी यदि वीडियो रुआ देखत हो हम जा तो रुआ पास बहुत जल्द हमनी के आवे वाला बनी जा है से बोला बहुत जल्द हमनी के आवे वाला बनी जा काहे हमनी के सोचत है कब हमनी के पटना आई ऐसे अभी कहनी है काहे कि सीनियर के कभी उंगली ना करे चाहिए ऐसे करे चाहिए ऐसे कि भैया काहे हमनियो के सोचत है कब हमनी के पटना जाई जा वहां से मिली जा और उनका डायरेक्शन हमनी के काम करे का मौका मिले काहे बहुत जल्द बहुत बड़ प्रोजेक्ट के रवि पंडित जी जाइन जा तो जॉन बा अब एगो पहले को रिक्वेस्ट करे तनी हर गाना के जब शुरू करें थे आप लोग से भाई रिक्वेस्ट कर तनी हमू गा लेबे नहीं और हमारे कई गो गाना आप लोग के बीच में आइल बा नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे नहीं भगवान नहीं भोजपुरिया जवान बहुत गाना आप लोग प्यारे से बात दे रहल बन जरूर सुनम जा ऑफिशियल जीजी तिवारी चैनल पे रिलीज बाटे चैनल के सब्सक्राइब करम जा इंस्टाग्राम पे फॉलो करम जा और बीएफसी रिएक्शन के फेसबुक पे भी लाइक कर देम जा ओकरा पहले कहल चाहतनी कि एगो बात चलेला का ऐड लगा रहल बा गाना में हां गाना के काफी ज्यादा ऐड देखल बा अब ए पर कई गो लोग अलग अलग विचार तो ऐड लगावे में गलत का बा बस इहे सवाल बा गलत का ऐड लगावे में गलत का बा कुछ भाई बता दी भैया हमें कुछ साला ऐसा हो गए बड़े सा चमचा जो भोजपुरी यूट्यूब पे आके बस लड़ाई लगवाओ विवाद करवाओ ई जोन सोशल देखिए जमीनी स्तर पर उतर के देखिए ऐसन के भावना नहीं के नहीं के पवन सिंह से जलेला नहीं के सारी से जलेला नहीं रितेश पांडे जलेला सब कोई प्यार करेला के लगा के ई सोशल मीडिया पे जोन 4-5 लोग बात करला ऐड लगा 2-4 गो न्यूज चैनल खोल लेला बालो तो उ तो ऐसा आदमी बालो उनको बहरी कभी निकल ना सकता लो अपने चैनल में बैठ के बोलत रहिलो बहरी जाइलो तो हमरा भी तना कॉल आवेला भाई अपना सोचो ऐसे से न्यूज चैनल लोग के बारे में के लोग के नंबर लोग मांगेला लेकिन हम तो खुद उन लोग के नंबर रखले नहीं कि ना हम देबे नहीं कहीं भाई हमनी के जौन सिद्धांत हम सिद्धांत पे चले नहीं हमारा भोजपुरी के आगे बढ़ा वीडियो हम गाना प्ले कर रहे एक दिन खेसारी जी के तो मैं देखनी के ऐड वीडियो चल रहा समर जी के तो बड़ा ही जबरदस्त वीडियो बा जो भाई हम वीडियो में इतना जबरदस्त वीडियो बने मेहनत के मकसद ऐड खराब रही तो यूट्यूब ऐसा सिस्टम काहे लाई तब हॉलीवुड से बॉलीवुड के हर एक गाना ऐड के मतलब होला ऐड के मतलब होला एगो छोट कलाकार भी छोट कंपनी भी जब अपन गाना गावता ओकर अभी हैसियत छोट बा ऐड के माध्यम से उ पब्लिक तक पहुंचे अब दूसरा प्रचार का मतलब ये होता है कि हम प्रचार करके अपने काम को पब्लिक के आगे ले जाए अब दूसरा क्या मकसद है अनपढ़ता दिखा के तने ऐसा मतलब अब क्या देखा होता है देहाती गवार वाला सब शब्द ऐसा आप ऐसा लोग जैसा शब्द यूज भइल बा भैया देहाती गवार अनपढ़ लोग ऐसा लोग के कारनामा से ही ऐसा शब्द आइल बा ऐड लगावल गलत ना हो पहले ऐड लगावे के दूसर का मकसद ई होला कि हम भाई वीडियो पर बहुत मेहनत के लिए बनी जबरदस्त वीडियो बनैले बानी आ सोचता नहीं कि हर पब्लिक के पास ये वीडियो जाए और देखे तो लोग के दिल खुश हो जाए। गौरव बात बा जब कंपनी इतना बढ़िया बजट लगा के मान लो कंपनी पैसा लगैले बिया ओकर ऐसे डाल देती है तो मान ली ओकर रिकवर ऐड लगा के 5,000-10,000 का ऐडे लगा देलस ओकर पैसा रिकवर हो जाता फायदा भी कमाता तो कंपनी के मतलब ही होला फायदा कमाई। अच्छा देख लीजिए खेसारी लाल यादव जी के भी जो गाना जितना होली कई बड़े सो पिकअप पर लगा के डीजे को के गाना के प्रचार कइल जा रहल बा कि आम लोग तो जमीनी स्तर तो गाना जाए खेसारी पवन जी तो स्टार बड़े तो ऐड लगावल गलत ना मान ली उनका के तो सब कोई जानता कुछ मान ली समर जी बड़े ना कंपनी लगा रहल में अच्छा ये थोड़े को कुछ करे वाला कंपनी के ऊपर खेसारी लाल यादव के बिहार में लोग नहीं गौरू सच्चाई कह दी ऐड लगावल सबके बस के बात भी नहीं है जेकर औकात होला उहे ऐड लगावेला याद रख कंपनी पैसा लगा रहल बा कहे के देखिए सुना सिंगर के भी पैसा लगा रहा गवा के फिर से ऐड भी लगा रहा ऐसे ऐसा लोग से आप लोग बची जाइए ध्यान दें ऐसा जब हवा फैला रहा अच्छा ये बताइए खेसारी जी के बिहार में लोग नहीं जाना लेकिन गली गली तक उनकर होली गाना के पहुंचावल जा रहा कि जमीनी स्तर तक लोग जाने प्रचार होला भैया पिकअप पर डीजे लगा के बड़े-बड़े पोस्टर लगा के गलत का एक बात करनी ऐड लगावल सबके औकात के बात नहीं ओकरो खातिर औकात होगे के चाहिए तो ऐसा जे कर रहल बा ओ लोग से बचम जा उसे भोजपुरी के बात विवाद करके अपन आप लोग के माइंड खराब करके अपन व्यू बढ़ावल चाह रहा है एथी करल बा तो चली रिएक्शन शुरू कर जा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी ओहो चश्मा उतारे दे भाई सही एक्सप्रेशन देना चाहिए माहौल बोला और चश्मा उतारे के पर गईला सही
का ये रवि पंडित जी की खासियत है, बहुत सोचेले, दिमाग लगावेले बस और डायरेक्शन दिमाग से ही कमर सिंह न्यू लोग चीज भी तवा का लोकेशन वीडियो दिल जीते ला शुरुआत में डांस देखा रोज के कमाइल खड़े खड़े झोंक दे। अच्छा होई सगरी नमरिया कमरिया में खोस दे, सगरी नमरिया कमरिया में खोस दे। अरे पी का भर के पैसा ले जेबी पगली, राजा हो जेबी राजा ओए देखा भाई हो वीडियो तो हमारा दिल जीतने वाला जियो रवि पंडित जी क्या लोकेशन गजब का स्टेप कोरियोग्राफर के सिंगर फैन हो गए अरे ये कोरियोग्राफर के देखा भाई का स्टेप करवा रहा है ई तरह ये समर सिंह जी का स्टाइल है। 3 बोल रहे अक्षरा सिंह का ड्रेस पहनले बने होगा ना सिंगल में भी लोकेशन ये नु डायरेक्टर होला 10-20 नहीं रकम तो है खोस दे। अच्छा होई सगरी नमरिया कमरिया में खोस दे, उलटू हजरिया कमरिया में खोस जियो से पैसा अभी हल्का गजी रोका था संदीप आकांक्षा अवस्थी भी काफी एकदम बवाल हिट रेस्टोरेंट भैया वाह क्या बात है मालिक मैं हां चढ़ल बा तोहर शराबी नियम देख के तोहके कितनी भोरे ले पीहन। बड़ा कमाल के अट्रैक्टिव आँख चढ़ल बा तोहर शराबी नियम देख के तोहके कितनी भोरे ले पीहन। सट बहना भीरी धके कोरावा में दबोच ले पीछे आई जे ठोक दे, हाय सगरी नमरिया कमरिया में खोस दे, फूल 2000 कमरिया में खोस दे। जियो से अरे तो आज तो याद असली पैसा हो जिगर बात से पाला पड़ल। तो ठीक और भाई हो सही बात जिगरबाज नहीं हम भगवान नहीं हैरान दिल आज से ज्यादा जात बात कोई कहीं भाड़ा रहल बा। दिल से फैन हो गई रवि पंडित जी के और ये जो हम आप लोग के चैलेंज देता नहीं कि भोजपुरी एल्बम जगत में रवि पंडित जी के जोड़े नहीं के और अभी तक हमने के जितना वीडियो देखने जा रवि पंडित जी देखा डायरेक्शन करेंगे बहुत जबरदस्त डायरेक्शन फेवरेट रहबे गए लॉकडाउन से ही पवन सिंह जी के टॉप जवानी है कोई कोई गाना आइल सबसे ही फैन हो गए गजब गजब का सोचो तारे डिप में जाके डीप ये की डायरेक्शन जो होला माइंड के खेल होला तब क्या अनुभव जरूरी होला लेकिन बहुत अरे ना ज्यादा कह जला कि कैमरा मायने नहीं रखता अभी ना सुना कैमरा मायने नहीं रखता कैमरा के पीछे कौन है ये मायने रखता तो ठीक बात कैमरा वही देखी पर बात हर आदमी से करा दिया जाला कह लेबे कहीं एगो लाइन पिछले रिएक्शन आप देख लो हम तो कितना जबरदस्त अब कुछ लोग कहता और ऐड वाला बात आ गई देखी चीज बढ़िया कितना बाटे तब कितना बढ़िया बात है कंपनी के मालूम बा चीज हमारे कैसन बा कैसन परोसे के दर्शक के बवाल बवाल अब तक के वीडियो जो देखले भाई जन टॉप लिस्ट में वीडियो शामिल बा के जन टॉप देखें जे वीडियो ऐसन के क्वालिटी चाहिए जोन के दिल पे डायरेक्ट लागी और ये जबान से तारीफ के वर्षा हो जाए आतना ही वीडियो दिल पर असर के ले सके हमारे बोलती है बंद देखिए हम लोग सब कोई कुछ भी कहे चाहे मत कहे समर सिंह जी जबरदस्त परफॉर्मेंस के लिए अच्छा कौन दुबे जी रही समर सिंह जी तो है भोजपुरी हम अभी भी कहते हैं भैया भविष्यवाणी मान ली कि भोजपुरी एल्बम जगत में रवि पंडित जी एल्बम जगत का आपसे तो कहा का फिल्मों में भी आई जो डायरेक्शन में कहते हैं फिल्म में भी आई गजब बाटे आपके सोचे के पावर यूनिक बाटे अलग बाटे मजा आ जाता देख के देखिए भोजपुरी के हर वीडियो मनियो के देखे नहीं जा चाहे कोनो भी बड़े स्टार के होके लेकिन राउर वीडियो कुछ अलग ही बहुत जल्दी आपके पास आई दिल के इच्छा बा कि आपसे जरूर
आप हमारे गाना पे भी डायरेक्शन करी, कमाल के डायरेक्शन बा और कुछ अच्छा, तारीफ कर जाओ। हाँ, तारीफ वीडियो बा। के बारे में बताओ। जी हाँ, वीडियो के जो तारीफ ही कहता नहीं, पहले तो रिव्यू ड्रेसिंग, बढ़िया से। ड्रेसिंग वाह। ड्रेसिंग सेंस जबरदस्त भैया, हर अंतरा में हर मुकरा में अलग अलग ड्रेस, खाली चेंजे ना, मैच भी मैच भी कराओ। कराई बा। अब दूसर का चीज, कोरियोग्राफर का डांस से स्टेप के गिल चाहे समर सिंह जी के ओके, समर सिंह बैकग्राउंड में लड़का एक दो गुना 10 गुना 10 कतनी कोई कतनी लड़का रहा सब। हिंदी ना बल्कि संसद 10-15 गो लड़का। एगो और चीज, जे एगो अलग से एगो लड़का दूगो लड़का रखल गेल बा, कॉमेडी बीच कॉमेडी बीच बीच देवे के क्या सब बात बातें। छियो और ऐसे। शुरुआते में कहे के जो ड्रेस दिखावा जाता है एकदम हमारा पैर चश्मा पैर उतार पैर के के तरफ पड़ा से, तो हम अभी फीलिंग कहे वाला रही के बवाल तले लड़का बोलिए तले सब देखा लो, गलत नियत मत समझियो लो, चश्मा हम उतार देनी है कि तनी बढ़िया से, मतलब देखो जे जान रही लाल चश्मा बा, एमे लाल लोग एगो देखा तो ना बुझाला। स्टोरी चल रहल बा ऑन द स्पॉट पब्लिक के बीच हाँ। में, लेकिन समर सिंह हीरोइन के एगो अलगो सीन देखा, अलगो सीन देखावल मतलब गइल कुछ कुछ सीनों में बीच में दिखावेगे। तो ये सब चीज तो वीडियो भरल तो लागे। हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि लोग सब ऐसे वीडियो को प्यार दी जा, जाई जा, Support करी जा। वर्ल्ड बाय रिकॉर्ड भोजपुरी पर आप और लोग नेगेटिव लोग से बाची जा। पहले बताएं। वर्ल्ड बाय रिकॉर्ड पर जाके आप लोग देख सकते हैं, एक गाना का डिस्क्रिप्शन में हमके लिंक भी देल बन जा, फुल फिगर में आप लोग देखी जा, और जबरदस्त प्यार से वीडियो बात बा। देते रही जा, ऐसे ही भोजपुरी भाषा में आप लोग के बीच में रिएक्शन आवत रही। हमने बस भाई पे घंटा मच्छा होता हिम्मत है। बढ़ाइए राम जा, काहे कि हमने ये देखी आप लोग आवाज बन के बोले नहीं जा, बतावें जो समझावें जो गलती बोकरा के डायरेक्ट मुंह पे कहीं जा कैमरा के सामने, ना ही पीछे पर शिकायत करें ना पीछे कुछ होला, डायरेक्ट मुंह पे जो होला बोले नहीं जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।